ए जी, का हो? इतना दिन से सुबह शाम आपे कमा तनी, पूरा घर के खर्चा आपे चलावत तनी। तो एमा का दिक्कत बा? और दोनों देवर लोग बा, दिन भर घूमत लोग बा, फ्री फायर खेलत लोग बा। चल तो ओहनी के उम्र बाटे आज घूमे के। आज घूम ना लिहन स तो कहिया घूमिहन स? आ हमरा पर ना घूमिहन स तो केकरा पर घूमिहन स? एकर मतलब ई त ना भई अरे त का तो के घर के दिक खर्चा चलाओ, सबके पढ़ाई लिखाई के खर्चा, दर दर दवाई के खर्चा, तो फिर भी अब कमाई के बारे। तो तोहके का दिक्कत बा भाई, हमके ई बतावा। काहे नहीं के दिक्कत, हम सिखाए नी ना कि कुछ अपना नामे पैसा चुरा के धरी। अरे ऐसन काहे कहतड़ू हो? जहिया वो लोग के शादी हो जाए ना, आ मेहरिया आ जाए अलगा हो जाए तब आपके चोट लागी। अरे भाई ऐसा ना सिखावल जाला। अलगा हो जिन से तो हमार काले जी हमसा बड़ भाई का धर्म होला छोट का परवरिश कईल। तो हम एगो पिता का भांति उन्हीं के परवरिश करतनी, आगे जौन होई आ तौन वो देखल लोग जाई। सोचत